स्पॉट बाटे, बाहर से पूरा स्किन टच बाटे। आवा दबा के बटन कॉल तू चेक हो, बात हमारा सुन सच बाटे। एह पक्के हो के ना कॉपीराइट क्लेम बा, एह पक्के हो के ना कॉपीराइट क्लेम बा। हमरा ढोरिया में 32 GB रैम बा। चले इंटरनेट हो, सारा फंक्शन बात सेट हो। अरे बाबू लहंगा में चले इंटरनेट हो, सारा फंक्शन बात सेट हो। महंगा मोबाइल बा हमर जवानी, अर्जुन से मामला बा सेट हो। आगे से अच्छा पीछे के फ्रेम बा, हमरा ढोरिया में 32 GB रैम बा। आया में खेले वाला ऑनलाइन गेम बा। हमरा ढोरिया में 32 GB रैम बा। हमरा ढोरिया में 32 GB रैम बा। बुझला, दिमाग हैंग क जाई।